हालेलुया। तेणु प्रभुंकर गौरव हेउ आज यही संध्या उपासना रे प्रभु आमान को कढ़े आनी एवं मते मध्य आपण मानको सम्मुख रे अनेक दिन परे वाक्य आलोचना करिया पाए ध्यान करिया पाए मिलित भाव रे प्रभु को गौरव करिया पाए प्रभु मते सुजोग देथिबा हेतु मो प्रभु को धन्यवाद दिए। उपस्थित थिबा समस्त को पुणी आज उपासना परिचालना करुवा प्रभुंकर प्रिय दास को समस्त को मो पक्षर प्रभु जीशु नाम रे प्रेम नमस्कार जनाए। नमस्कार। आमने जो वाक्य पढ़ी अच्छु एहा आमने पढ़ु पढ़ु जानुचु जे मृत्यु कि प्रकार आमान को भयभीत कराए। मरण बा मृत्यु विषय आमे सुनिले ही भय करि थाउ एवं विशेष करी आजिकली जेतेबेले आमने मोबाइल टीवी रे खबर कागज रे देखुचु आगे मृत्युर संवाद देखा ब्रेकिंग न्यूज अमको जगह रे दुर्घटना रे एति लोक घटना स्थल रे मृत्युवरण कले आउ आमने ए प्रकार न्यूज माने देखुचु जे जोटा कि मृत्यु संपर्कित बहुत लोक मरुचंते आम अंचल राति पाइले विशेष करी दुर्घटना रे बेसी मरुथिबा खबर आमे देखुचु। आज मध्य जने एक्सीडेंट रे स्पॉट डेथ आम जिल्लार कथा कहूँ आज मध्य मु जन को समाधि देकी आसी समाधि सेवारे मु अंशी हेइथिली गत काली मध्य आ गोटे जगह दुर्घटना हेइछि केते लोक मरुछंती दुर्घटना रे विभिन्न रोग रे। तेणु आमे मृत्यु संपर्क रे मध्य बाइबल रे कौन सब लिखा जाय अछि एवं प्रभुकर लोक मानक मृत्यु संपर्क रे कौन लिखा जाय एवं मृत्यु जे आमान को समस्त को मृत्यु को आमे सामना करबा को हबो ए विषय रे मध्य बाइबल लिखा जाय। तेणु प्रभुंकर गौरव हो जन्म एवं मृत्यु को जे निर्धारण करिसंती जहां को हस्त रे अछि जहां को नियंत्रण रे अछि से सदा प्रभुंकर आमने गौरव करिबा। हालेलुया। प्रेज द लॉर्ड। आमने मृत्यु विषय यदि चिंता करिबा एहा वास्तव अटे। मृत्यु गोटे वास्तव विषय। मृत्यु कौन होता है ना मृत्यु पाई कौन सी बयस न थाए। आज बड़ लोक भी मरुचंती युवती माने भी मरुचंती छोट पिला मानकर भी मृत्यु घटुची। तेणु मृत्यु निमंते कौन सी बयस नाही। मृत्यु जड़े धनी पाई भी अच्छी जड़े गरीब पाई भी अच्छी। बहुत बड़ शिल्पपति पाई मध्य दिने ना दिने मृत्यु अच्छी। छोट दिन मजूरी लोकंकर पाई मध्य मृत्यु अच्छी। तेणु मृत्यु समस्त पाई अच्छी। एटा सत्य एटा वास्तव विषय। आज नहले काली आमे ए दुनिया छाड़ीबा को पड़िबो। आज नहले काली आमाने ए सब घर संपर्क परिवार सब किछि छाड़ी की जीवा को पड़िबो। केही मध्य मु केबे मरिबी नाही बोली साहस रे कहिबार कार क्षमता नाही। ता अर्थ मृत्यु सम्मुख रे आमे सब सरेंडर करू। मृत्यु सम्मुख रे आमे समस्ते हार मानुछु। प्रिय माने आज आमे अल्प समय आलोचना करिवा ये मृत्यु मनुष्य पाई थरे मात्र। ए वाक्य माने पढिछु एब्री पुस्तक 9 अध्याय 27 पद रे। मनुष्य पाई केते थरे मृत्यु? थरे मात्र मृत्यु। ए शारीरिक मृत्यु थरे मात्र मृत्यु। तापर विचार ही अच्छे। कौन अच्छी? विचार अच्छे। आ माने अल्प समय ए संपर्क रे वाक्य आलोचना करिबा। मृत्यु मनुष्यर शेष शत्रु बोली कहा जाए। केते नंबर शत्रु? शेष शत्रु। किंतु शेष शत्रु को आमने सब बेले भय करि थाउ।
आमे निजकु मृत्यु ठारू पृथक रखिया पाई चेष्टा करिथाउ आमे सदाबेले प्रस्तुत होइथाउ काले दुर्घटना न घटे काले मो प्रति कौन गुटे घटना घटी बई मु सतर्क रहिबी आमानकर बुद्धि को अप्लाई करूछु आमाने विभिन्न सिक्योरिटी सिस्टम को बढ़ाउछु सुरक्षार विषय को आमे एक्सटेंड करूछु बढ़ाउछु बड़ बड़ लोक माने मृत्यु को भय पाई कौन करछन्ति सुरक्षा व्यवस्था को बढ़ाउछन्ति आ वर्तमान आधुनिक उपकरण बहुत अच्छी शत्रु जने आसिले ही साउंड होबो अस्त्र शस्त्र धरिकी आसुथिले आमे जानि परिबा नै किंतु मशीन जानिबो तेणु सबुआडु सिस्टमेटिकली मनुष्य चेष्टा करुची मृत्यु ठारू रक्षा पाइबा पाए मृत्यु ठारू रक्षा पाइबा पाए बल प्रयोग करुची बुद्धि प्रयोग करुची और आधुनिक उपकरण प्रयोग करुची किंतु से दिने मरिबाटा मरिबो निश्चय मरिबो तेणु प्रिय बापा माँ भाई भौणी माने मृत्यु आमानक पाई सुनिश्चित अटे वास्तव विषय सत्य विषय एवं निश्चित विषय अटे प्रथम विषय आमे देखिलु जे मनुष्य पाई थरे जन्म आउ थरे मृत्यु शारीरिक भाव रे आमाने थरे मृत्युवरण करूचु आमाने देखुचु आमानकर शत्रु मृत्यु आ ताहाको आमे सब बेले भय करिथाउ पाउल जे कि जने व्यवस्था शास्त्रज्ञ से यह कहती मृत्यु संपर्क रे से कहती प्रथम तिमोथी 6:7 पदरे आम्भे माने जगत को किछि मध्य आनी नाहु कि एठु आमे किछि नै कि जाई परिबा नै निराट सत्य जो माने आज एते बड़ बड़ धनी व्यक्ति थिले जो माने ना कमाइले अनेक राज्य निज अधीन को आनिले निज आयत को आनिले अत्याचार कले किंतु से माने किछि मध्य गुटे नै कि जाई पारिले ना कोन नेले कि शून्य हस्त रे गले तेणु पाउल जने शास्त्रज्ञ जने बुद्धिजीवी जे कि बाइबल रो अधिक पुस्तक पवित्र आत्मार परिचालन लिखिचंती से कहउचंती जे आमे जगत को किछि आनी नाहु कि आमे मला बेल को किछि मध्य नै पारिबा नै तेणु आमे ए मृत्यु विषय रे मध्य आमे जानि रखिबा दरकार आमे केते बेले ना केते बेले आम लोक मान को जेमति हराइछु आमे मध्य ए जगत को जिबा ए जगत को छाड़िबा तेणु आमाने प्रथम विषय किछि आनी नाहु किछि आमे नै परिबा नाही एवं जगतर जने प्रभु भयालु पाप प्रति दूर रे जीवन काटुथबा व्यक्ति जने संभ्रांत व्यक्ति जहां नाम बाइबल लेखा अछि आयुब से सब किछि हराइले मृत्यु पाए भय नाही निज पिला माने मृत्युवरण कले धन संपत्ति गला निज स्त्री मध्य गले से दुख कले नाही प्रभु देइथिले प्रभु नेले हालेलुया आज एई विश्वास हमर रहइबा दरकार मु कहिबा पई चाहे हम परिवार गुडी करे अनेक असुस्थ व्यक्ति अछंती रोगरे पीड़ारे अछंती आमे से मानक पई चिंता करूथाउ आमे निजे मध्य दुर्बल अछु आमे चिंता करथाउ बेले बेले कोन करबी केते उपाय कले मध्य हो नाही प्रभु हमको पठेइछंती प्रभुंकर अभिमत प्रभुंकर योजना जदि अछि प्रभु नेबे हालेलुया से नेबे तेणु आमाने दुख करिवार किछि नाही आमान को मृत्यु देई जीवा को पड़िबो ही पड़िबो तेणु आमाने जानि रखिबा दरकार आइबो जेपरि कहउचंती मो मातारो गर्भरु कोन आछि उल्लंघ होई आसी अछि अब किछि भी नेबी नाही मु सेंती पळे आमे से प्रकार विषय जानि रखिबा दरकार जगत रे मोर एटा मोर युद्ध सब
ବର୍ଷ ବର୍ଷ ଯୁଦ୍ଧ ଚାଲିଛି ଆମ ଦେଶରେ। ସେଇ ଦେଶ, ସେଇ କାଶ୍ମୀର ଅଞ୍ଚଳ, ସେଇ ମୋର ସବୁ ସ୍ଥାନ ପାଇଁ, ରାଜ୍ୟ ପାଇଁ ସବୁ, କିନ୍ତୁ କେହି ମଧ୍ୟ କୋଉଟା ବି ନେଇକି ଯାଇପାରିବା ନାହିଁ। ପୃଥିବୀର ସବୁଠାରୁ ଜ୍ଞାନୀ ମନୁଷ୍ୟ ସଲୋମନ, ସେ ମଧ୍ୟ ବାଇବଲରେ ପ୍ରକାର କହୁଛନ୍ତି, ଯାହାକି ଉପଦେଶକ 5:15 ଲେଖାଯାଏ। ସେ ମଧ୍ୟ ସେ ମୃତ୍ୟୁକୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରି ଏକ ବିଶେଷ ବିଷୟକୁ ସେ ଉପସ୍ଥାପନ କରୁଛନ୍ତି। ମାତୃଗର୍ଭରୁ ଉଲ୍ଲଙ୍ଘ ହୋଇ ଆସିବା ବିଷୟ ସେ ମଧ୍ୟ କହୁଛନ୍ତି। ଦିନ ଆସିବ, ସେ ମୁଁ ସମସ୍ତେ ଆମେ ପ୍ରତ୍ୟେକ ମନୁଷ୍ୟ ଯେପରି ଆସିଥିଲୁ ଉଲ୍ଲଗ୍ନ ହୋଇ, ସେମିତି ହିଁ ଆମେ କିଛି ନ ନେଇ ଆମେ ଉଲ୍ଲଗ୍ନ ହେଇଯିବା, ଏ ପୃଥିବୀ ଛାଡ଼ିବା। ପ୍ରିୟମାନେ, ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ମୃତ୍ୟୁ ପ୍ରସଙ୍ଗରେ ଆମେ କେବେ ମଧ୍ୟ ଭୟଭୀତ ନ ହଉ, ଭୟଭୀତ ନ ହଉ। ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ରହିବା, ଯାହାଙ୍କ ହସ୍ତରେ ଜୀବନ ଆଉ ମୃତ୍ୟୁ ନିୟନ୍ତ୍ରଣରେ ଅଛି। ପ୍ରଭୁ ଚାହିଁଲେ ଅନେକ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ଅଧିକ ବର୍ଷ ବଞ୍ଚାଇବାରେ ସହାୟକ ହେବେ। ବାଇବଲରେ ଏପରିକି ଅନେକ ଦୃଷ୍ଟାନ୍ତ ରହିଅଛି। କିନ୍ତୁ ଆମେ ଚାହିଁଲେ ଗୋଟିଏ ଦିନ ବି ଆମେ ବଞ୍ଚି ପାରିବା ନାହିଁ ଅଧିକ। ପାରିବା କି? ନାଇଁ ନାଇଁ, ମୁଁ ଆଜି ମରିବାକୁ ଚାହୁଁନାହିଁ, ମୁଁ କାଲିକି ଏକା ମରିବି, ହେଇପାରିବ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ଚାହିଁଲେ ହେଇପାରିବ। ପ୍ରିୟମାନେ, ସେଥିପାଇଁ ଆମମାନଙ୍କର ଶ୍ୱାସବାୟୁ ଅଟକାଇବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ଆମମାନଙ୍କର କ୍ଷମତା ନାହିଁ। ଉପଦେଶକ ପୁସ୍ତକରେ ଲେଖାଯାଏ ଯେ ଶ୍ୱାସବାୟୁ ଅଟକାଇବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ଆମର କୌଣସି କ୍ଷମତା ନାହିଁ। ପ୍ରିୟ ବାପା ମା, ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ଆମମାନେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ଥାଇ ମରିବା, ଆମମାନେ ଅନନ୍ତ ଜୀବନ ପ୍ରାପ୍ତ ହେବା। ହାଲେଲୁୟା। ସ୍ୱର୍ଗରେ ଏକ ଦୃଶ୍ୟ ଦେଖୁଛନ୍ତି ଯୋହନ। ସେ ଦେଖୁଛନ୍ତି ଯେ ଯେଉଁମାନେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ଥାଇ ମରିଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କ ସମ୍ପର୍କରେ ସେ ଲେଖୁଛନ୍ତି। ଆମେ ସେ ଅଂଶ ପଢିବା। ପ୍ରକାଶିତ ବାକ୍ୟ 14:13 ଲେଖାଯାଏ, ପୁଣି ମୁଁ ସ୍ୱର୍ଗରୁ ଏହି ବାଣୀ ଶୁଣିଲି, ଦେଖ, ଯେଉଁମାନେ ଏଣିକି ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ଥାଇ ମରନ୍ତି ସେମାନେ ଧନ୍ୟ। ହାଲେଲୁୟା। ଧନ୍ୟ ସେମାନେ ଯେଉଁମାନେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ଥାଇକିରି, ପ୍ରଭୁଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସ କରିକି, ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଗ୍ରହଣ କରିକି, ପ୍ରଭୁଙ୍କୁ ପୂଜା ଆରାଧନା କରୁ କରୁ, ପ୍ରାର୍ଥନା କରୁ କରୁ ଯେଉଁମାନେ ପ୍ରଭୁଙ୍କ କୋଳକୁ ଯାଉଛନ୍ତି, ସେମାନେ ଧନ୍ୟ। ହାଲେଲୁୟା। ସେମାନେ ଧନ୍ୟ। ସେ ଦେଖୁଛନ୍ତି। ଆଉ ସେ କଣ କହୁଛନ୍ତି? ହଁ, ଆତ୍ମା କହୁଛନ୍ତି, ସେମାନେ ଆପଣା ଆପଣା ପରିଶ୍ରମରୁ ବିଶ୍ରାମ ପ୍ରାପ୍ତ ହେବେ, କାରଣ ସେମାନଙ୍କର କର୍ମ ସେମାନଙ୍କର ଅନୁବର୍ତ୍ତୀ ହେବ। ହାଲେଲୁୟା। ମଣିଷ ଯୋଉଟା କରୁଛି ସେଇଟା ତାଙ୍କର ଅନୁବର୍ତ୍ତୀ ହେବ, ତାଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ। ପ୍ରିୟମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ଥିବା ଲୋକମାନଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ନଥାଇ ରହୁଥିବା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ ଫରକ ଅଛି, ପାର୍ଥକ୍ୟ ଅଛି। ଯେଉଁମାନେ ପ୍ରଭୁରେ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କର ଜୀବନ ଶୈଳୀ ଅଲଗା। ଯେଉଁମାନେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ଥାଇ ମରୁଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କୁ ଉଚ୍ଚ ସ୍ଥାନରେ ପ୍ରଭୁ ରଖୁଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କୁ ଧନ୍ୟ ବୋଲି କହୁଛନ୍ତି। ବାଇବଲ କହେ ସେମାନେ ଧନ୍ୟ। ତେଣୁ ଆମେ ସର୍ବଦା ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ଥାଇ ରହିବା ଆବଶ୍ୟକ। ହାଲେଲୁୟା। ଏବଂ ଆଉ ଗୋଟେ ବିଷୟ ଆମେ ଦେଖିବା ଯେ ଉପଦେଶକ 7:2 ଯେ ମୃତ୍ୟୁ ମନୁଷ୍ୟର ଶେଷ ଗତି। କେତେ ନମ୍ବର ଗତି? ଶେଷ ଗତି। ମୃତ୍ୟୁ ସେଟା ଲାଷ୍ଟ। ତେଣୁ ଆମମାନଙ୍କର ଗତିପଥ ଆମମାନଙ୍କର ସରଳ ହେବା ଆବଶ୍ୟକ, ନମ୍ର ହେବା ଆବଶ୍ୟକ। ଆମମାନଙ୍କର ଶେଷ ଗତି ଆଉ ମୃତ୍ୟୁ। ତାପରେ ଆମମାନେ କଣ? ଆମମାନେ ଜୀବନରେ ପ୍ରବେଶ କରୁଅଛୁ, ବିଶ୍ରାମ ପାଉଛୁ। ଆଉ ଗୋଟେ ବିଷୟ ଲେଖାଯାଇଛି ମୃତ୍ୟୁ ସମ୍ପର୍କରେ। ଜିର୍ମିୟ ଲେଖନ୍ତି 22:10 ମୃତ୍ୟୁ ବ୍ୟକ୍ତି କଣ କରେ? ସେ ଆଉ ଥରେ ଏଇଠିକୁ ଆସନ୍ତି ନାହିଁ। ଯିଏ ମରୁଛନ୍ତି ସିଏ ଆସିବେ ନାହିଁ,
किंतु मु एवं आपण माने आमे एका से स्थान को जीवा हालेलुया अनेक समय आमे बाड़े पिटे कांदी थाओ आमे देखुचु अनेक जो मान को निज लोकन को हराई जो माने दुखग्रस्त हुंती बाधी थाए वेदनाग्रस्त व्याकुल ओ से माने आ कौन करि थांती ना भांगी पड़ी थांती प्रिय माने मु कहबा पई चाहे ए प्रकार अनेक परिवार मास मास दुखरे शोकरे रही थांती भांगी पड़ी थांती किंतु से प्रकार होई न थाए जीवा लोक जीवे से माने आसंती नहीं किंतु आमे आमे ही से स्थान को जाई थाओ काहे की गलो तुमे मते छाड़ी की प्रभु काहे की नेलो आमे अभियोग करि परिबा कि मृत्यु लोक मानक पाए महानिद्रा प्राप्त लोक मानक पाए आमानक पाखरे कौन से अभियोग करिवार अर्थ नाही आमे करि परिबा नाही कारण प्रभुंकर योजना अभिमत विरुद्ध में जाई परिबा नाही किंतु स्मला लोक पाए मृत्युवरण करथिबा लोकंक पाए मध्ये आमे प्रार्थना आ करिवार उद्देश्य ही नाही तळे को आमे जदि देखिबा प्रथम सामुएल 12 अध्याय 23 पदरे मला लोक निमंते किछि आमे करि परिबा नाही कोन हिची ना निजर पुत्र मरण रे जणे बापा केते दिन कांदिबो जेतेबेले से सज्जारे थिले तांको पाई से उपवास करुथिले जेतेबेले से बिछोणा रे थिले तांको पाई से कांदुथिले उपवास सहित प्रार्थना करुथिले मला परे कोन पाई से करिबो से खिया पिया करिबो से निजको धौत करिबो 12 अध्याय 23 पद जदि केही पाठ करिवे सॉरी द्वितीय सामुएल मात्र एबे तो से मोला मो काहे की उपवास करूली मो पिता को प्रेरण हारी मो ताहार को प्रेरण मात्र देखंतु दाऊदंकर पुत्र मरण रे दाऊद बहुत दुख करूचंती आ से उपवास कले आ से कोन जो समय मृत्युवरण करी नाही से कौन करुथिले उपवास करुथिले प्रार्थना करुथिले किंतु से मला पोरे से आ काहे के उपवास करिवि कहउचंती कारण ताको मु फेरे आनी पारिबि नाही मु ताहांको निकट को जीवी मात्र से मो निकट को फेरी आसीबो नाही हालेलुया आमे समस्त जानी रखिबा आवश्यक आमानकर प्रिय भाई भौणी बापा माँ आमे जहा को मध्य हराउछु आमे आ सेमान को फेरे आनी परिबा नाही आमे उपवास करिबा द्वारा मध्य आमाने केते प्रार्थना कले मध्य आमे सेमान को फेरे आनिबा नाही किंतु आमे सेमान को निकट को जीवा आमे जीवा दिने ना दिने से माने आसी परिबे नाही तेणु एठी आमे देखुछु जे वास्तव रे आमाने कोन करि थाउ निजो को आमे संभाली थाउ कारण परमेश्वर आमान को मृत्यु संपर्क रे अनेक विषय कहउचंती मृत्यु संपर्क रे आमाने जानि रखिबा आवश्यक प्राय मु शेष पद कहिबा को चाहे जोहन 5 अध्याय 24 पद रे जो माने मृत्युवरण करूचंती से माने मृत्यु अतिक्रम करी जीवन रे प्रवेश करूचंती हालेलुया जीवन रे प्रवेश करिया पाई आमान को मृत्युवरण आवश्यक आमे मले ही स्वर्ग को जाई परिबा जेपरि कथा रे अछि निज न मले स्वर्ग देखि परिबा सेमिति आमानकर जीवन पाई मृत्यु निश्चित आवश्यक अछि किंतु प्रभु को ठारे थाई आमाने मरिबा तेबे आमाने से स्वर्ग राज्य प्रवेश करि परिबा प्रभु जीसु कहिले इति पाई जे मु पुनरुत्थान व जीवन जे मो ठारे विश्वास करे से यद्यपि मरे तथापि से बंचिबो हालेलुया तेणु आमाने आज जो विषय आलोचना करूछु मृत्यु आम पाई
ବାସ୍ତବ ବିଷୟ ନିଶ୍ଚିତ ବିଷୟ ଆମମାନଙ୍କ ପାଇଁ ଥରେ ମୃତ୍ୟୁ ଅଛି ତାପରେ ଆମମାନଙ୍କର ବିଚାର ତେଣୁ ଆମମାନେ ଏଇଠୁ କିଛି ଆଣିନାହୁଁ କି କିଛି ଆମମାନେ ନେଇପାରିବା ନାହିଁ ଆମମାନେ ମା ଗର୍ଭରୁ ଯେପରି ଉଲଗ୍ନ ହୋଇ ଆସିଅଛୁ ଆମେ ସେ ପ୍ରକାର ଉଲଗ୍ନ ହିଁ ଯିବା ଆମେ କିଛି ନେଇପାରିବା ନାହିଁ କାରଣ ଯେଉଁମାନେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ଥାଇ ମରନ୍ତି ସେମାନେ ଧନ୍ୟ ହୋଇଥାନ୍ତି କାରଣ ଆମମାନଙ୍କର ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ମୃତ୍ୟୁ ସମ୍ପର୍କରେ ଅନେକ ବିଷୟ ଶିକ୍ଷା ଦେଉଛନ୍ତି ଅନେକ ପ୍ରଭୁଙ୍କର ଲୋକମାନେ ଆମମାନଙ୍କୁ ଦୃଷ୍ଟାନ୍ତ ଭାବରେ ପ୍ରକାଶ କରୁଛନ୍ତି ଯେ ମୃତ୍ୟୁ ଆମେ ସାମ୍ନା କରିବାକୁ ପଡ଼ିବ ମୃତ୍ୟୁକୁ ଭୟ କରିବା ନାହିଁ ଯେ ମୃତ୍ୟୁର ଅଧିକାରୀ ଯେ ଜୀବନର ଅଧିକାରୀ ସେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟରେ ଆମମାନେ ନିଜକୁ ସମର୍ପଣ କରିବା ସେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟରେ ଆମମାନେ ନିଜକୁ ସର୍ବଦା ସମର୍ପଣ କରିବା ପ୍ରଭୁରେ ରହିବା ଏଇଟା ଆମମାନଙ୍କର ଆବଶ୍ୟକ ପ୍ରିୟ ବାପା ମା ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ ଦୟା କରନ୍ତୁ ଆମମାନେ ଯେପରି ମୃତ୍ୟୁ ବିଷୟ ଶୁଣି ଭୟ କରିବା ନାହିଁ କିନ୍ତୁ ସେଇ ସଦା ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଆମେ ଭୟ କରିବା ସେଇ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଆମମାନେ ସର୍ବଦା ଆରାଧନା କରିବା ଉପାସନା କରିବା ଆଜି ନହେଲେ କାଲି ଆମମାନେ ଯେତେବେଳେ ମୃତ୍ୟୁବରଣ କରିବା ଆମମାନେ ମଧ୍ୟ ଧନ୍ୟ ହେବା ଆମମାନେ ଯଦି ପ୍ରଭୁରେ ଥାଇ ମରିବା ବାକ୍ୟରେ ଲେଖାଯାଏ ଯେଉଁମାନେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ଥାଇ ମରନ୍ତି ସେ ପ୍ରକାର ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସ ଦାସୀ ମାନଙ୍କର ମରଣ କ'ଣ ଅଟେ ବହୁମୂଲ୍ୟ ଅଟେ ହାଲେଲୁୟା ତେଣୁ ଆମମାନଙ୍କର ମରଣ ମଧ୍ୟ ବହୁମୂଲ୍ୟ ହେବା ଆବଶ୍ୟକ ଆମମାନଙ୍କର ମରଣ ମଧ୍ୟ ଗୌରବରେ ହେବା ଆବଶ୍ୟକ ଆପଣମାନେ ଜାଣନ୍ତି ଯେ ଯେଉଁମାନେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସ କରିକି ମରନ୍ତି ସ୍ୱର୍ଗର ଦୂତମାନେ ଆମେ ଏଇଠି ଶହ ଶହ ଲୋକମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ସମାଧି କରାହଉଛି ଦେଖୁଛୁ କିନ୍ତୁ ଆମେ ଦେଖୁନାହୁଁ ସେଇ ଲୋକର ଆତ୍ମାକୁ ସେ ବ୍ୟକ୍ତିକୁ ଗୌରବରେ ଦୂତମାନେ ମଧ୍ୟ କଢ଼େଇକି ନେଉଛନ୍ତି ହାଲେଲୁୟା ସେ ପ୍ରକାର ଆମମାନଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହଉ ଆମମାନେ ସେ ପ୍ରକାର ନିଜକୁ ଗଠନ କରିବା ଆମମାନଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ଏଇଠି ଆମମାନଙ୍କର ସ୍ୱର୍ଗ ରାଜ୍ୟରେ ପ୍ରବେଶ କରିବାର ସେଇଠି ମଧ୍ୟ ଆମେ ଯେପରି ପ୍ରଭୁଙ୍କ ସହିତ ଗୌରବରେ ପ୍ରବେଶ କରିବା ତେଣୁ ପ୍ରଭୁ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଏହି ଅଳ୍ପ ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା ପ୍ରଚୁର ଭାବରେ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ ଆମେନ୍।